फूलमती, पतो तो बड़ा सुंदर उतरले बाड़ू। हाँ, हमार भौजी अच्छा होके के साथ साथ वो पढ़ल लिखल भी बाड़ी और हमार भौजी के बाबूजी गांव के प्रधान बानी प्रधान। अच्छा, ए फूलमती, पतोह के शुरू से कंट्रोल में रखी हा। ज्यादा पढ़ल लिखल पतोह ना कपारे पे चढ़ के तांडव करेली तांडव। हाँ। ए दुल्हन सुना ना, सास जवन कही है ना वो बिल्कुल मत सुनिया। वो जवन कही है ना ओकर उल्टा जवाब दिया, समझ लो। बाकी आप ऐसन काहे कहता नहीं? काहे कि झकझोरपुर गांव में सास बहू के बिल्कुल ना पटेला। सीधा सीधा बन के रहबो ना तो घर के नौकरानी बना के रख दी है। एकर नतीजा देख ला नीलम दीदी के। बाकी हमनी लोग घर के बहू बानी जा तो हमनी के काम तो करे ही के पड़ी ना। सुना ना, नया नया हाल बाड़ू ना, कुछ दिन रहा सब समझ जाइबू। है ना? अरे मंजूलतवा, फुलमतिया यही गांव के पतो बिया। आज हमसे लड़त लड़त सास बन गई। जब एकर पतो एकरा से लड़ी तब पता चला। लक्ष्मी, सब घर वाले कहत रहलन कि तू बहुत खूबसूरत बाड़ू। वाकई में तू बहुत खूबसूरत बाड़ू। ई घर खातिर तू लक्ष्मी और हमरे खातिर अप्सरा बाड़ू। तो आज सूरत ही ना, सीरत भी लक्ष्मी के जैसन ही बा। हम आपसे एगो बात पूछ सकत नहीं का? हाँ पूछा। हम सुन ले बानी कि यहाँ झकझोरपुर गांव में सास और बहू के हमेशा झगड़ा ही होत रहेला। का ई सच है? और जब हम गाड़ी से उतरत रहनी तो गांव वाला लोग सब कौना श्राप के बारे में बात करत रहलन? सच्चाई तो हमहू के पता नहीं खे, पर गाँव वालन से हमहू सुन ले बानी कि माटी के बनल शरीरिया। हे भगवान, हे राम, हे भगवान। ए गांव में इतना दिन से नाला खराब बा, केहू बनावे वाला नहीं के। ए भगवान, हे राम। हे भगवान। बेटी, थोड़ा पानी मिली का? तनी हाथ गोड़ धो लेती। ए दुल्हन, तनी पानी ले आवा, महाराज जी के गोड़ धोए के बा। अरे तो रवे दे दी, देखा तानी ना हम गोईठा सरियावा तानी। तो बहुत एहसान करता रू, गोईठा सरियावा तारू ता। हमहू तो काम करता नहीं। अगर रवा दे दे तो छोट ना हो जा, जाके रवे दे दी। भगवान लड़ाई भू आए, भगवान करी तोरा मुंह में कीड़ा पड़ी, कीड़ा। अरे हमारा कीड़ा एक लोटा पानी मम्मी तो झगड़ा करे लगली कि द्वार पे आई जोगी के छोड़ आपस में लड़े लगली। इस जोगी के अपमान बा। तू लोग सास पतो यही खातिर लड़त हो ना कि एक जोगी के पानी ना देवे के पड़े। एक बात कान खोल के सुन ला, ई जोगी के श्राप हो। ई गांव के विकास कब्बो ना होई। और हाँ, इस जोगी के श्राप हो कि गांव में सास पतो हमेशा लड़त रही हन, हमेशा लड़त रही हन। ई श्राप है एगो जोगी के, एगो जोगी के श्राप हो, श्राप हो। तब से ई गांव में सास बहू में आपस में ना पटेला। वो लोग आपस में झगड़ा करत रहेलिन और बाबा के श्राप है कि हे भगवान, न जाने हमार का होई। अरे झकझोरपुर के विकास और सास बहू के झगड़ा के चक्कर में हमनी अपन सुहागरात काहे खराब करल जाओ? हाँ हाँ, एक मिनट। हमार तो एगो सास और ऊपर से एगो ददिया सास मिला के दूधों को सास पड़ी, और हम एक लौती बहू। पता ना हमार का होई। जवन होई हमनी के साथे मिल के देख लेवल जाए। हाँ, हे भगवान जी, संभाल लिया।
ला मीठा में खीर बना दे। बहुरिया के भाई उनमें देखा चीनी की जगह नमक मत डाल दिया। काहे अम्मा जी, आप अपना चूल छुआई के रस्म में मीठा के जगह नमकीन खीर बना देले रहनी का? हम का कर देनी? ससुरा में दुए दिन ना भतो के हमरा से जबान लड़त बाड़ू। अरे चुप रहा फुलमती। झकझोरपुर गांव के तू सास बाड़ू तो उहो झकझोरपुर के दुल्हन बिया। अरे दुल्हन बनावा बनावा। आइलिन बाड़ा। का हो गइल अचानक हमरा के? कैसे लड़ लेनी? वाह वाह बहू, इतना स्वादिष्ट खीर बनल बा। ऐसा स्वादिष्ट खीर बरसों बाद हमरा खाए के मिलल बा। मन करता खीरवा के साथ साथ कटोरियो कटोरियो खा जाई, आ पतीला खा जाई, अकल कराही खा जाई, आ परसों कुकर खा जाई, हैं? आ जौन जौन चीज में दुल्हन खाना बनाई है ना, तौन तौन खा जाई बरुआ, हैं? देखत है अम्मा जी, हाय काली काल दुल्हन खाना बनौले बिया, त इतनी बखान होता। हम इतना दिन बना बना खियौनी, त हमार बखान का बोना कइना। देखत नहीं अम्मा जी, देखत नहीं? हाय काली काल दुल्हन बनौले बिया, त इतनी बखान होता। ए माई, ये खीर में ना तोरे जैसन नमक ना चीनी पड़ल बा। सही कहले बबुआ। अच्छा, अबे हम बुझनी हां कि उ निमकवा खियौली बतिया एके कैसे पता चल, हैं? तो है ना बतौले रहले रे मेर मौगा, हैं? ए माई, ठीक ना कितना बढ़िया खीर बनल बा। खा के देख ना, मन मिजाज तो ठीक हो जाई। हां हां बढ़िया तो बनबे करी। मेहरी जान बनौले बा त खाता काहे नहीं खा? बाबूजी अच्छा बनल ना अम्मा जी? मधुबन में राधिका नाचेरी गिरी। अरे तनी जल्दी लियो तू। फुलमतिया अपने बेटा के बियाह कर दी, अगला लगन में अपनी बेटी के भी बियाह कर दी। आ तू दुन्नु बाप बेटा हाथ पर हाथ धर के बैठल रहा। ई न कि कौनो निमन रिश्ता देखी। अरे 4 साल से दहेज सहेज के रखले बानी गीता खातिर। अरे भाग्यवान, बातचीत तो कर रहल बानी। अब ठीक ढंग से रिश्ता मिले तब तो बातचीत बढ़ावल जाओ। अम्मा जी, मसाला पीसे के बा। अरे त मसाला पीसे के बाद कहत का बड़ी जो जाके पीस दे। कहत ये से बानी कि हमरा से सिलवट्टा पर मसाला ना पिसाई। जबन खराब मिक्सर पड़ल बा ना, ओकरा के बनवा दी। और वैसे भी जौन 4 साल से दहेज के सामान के ताला मार के रखले बानी ना, उमे से मिक्सर निकाल के दी। वो मिक्सर ना निकली, गीतवा के दहेज खातिर रखले बानी। हमार दहेज के सामान गीता के बियाह में ना दियाई, रउआ दूसर लाके खरीद के दी। अरे दूसर कहाँ से खरीदी? हाँ, जब से तोर बियाह कइले बानी, तोर भतार हमर बेटा घर में मेहरी के पल्लू पकड़ के बैठल बाड़े। हाँ, हमार पल्लू पकड़ के नहीं बैठल बाड़े, मारे दुलारे में रउआ बैठेले बानी कि बेटवा शहर जाई तो दुबरा आ जाई। और वैसे भी ये गमा पहलवान के 4 साल से पहलवानी देख रहल बानी। अभी तकले मान अपन पेनी। देखा भुन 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 मत करा। सास बहू के झगड़ा में हमके का घसीटो तो लोगन। कान खोल के सुन ला माई, हमरे बाप के मेहनत के कमाई के दहेज अगर गीता के बियाह में दियाई ना, तो रउआ लोग के जियल मुश्किल कर दे। अब बुढ़ापा में कुल तोहर करम दिखा दे। ए सुन, ठीक बात और दहेज हम ना दे। जवन बिगड़ल मिक्सर बाना ओहो ना बनवाई। जाके सिलवट्टा पर मसाला पीस। घर में तेगो पोता दिहले ना, जब से बियाह करके आयल बाड़े ते, और जब ले पोता ना देबे तब ले नईका मिक्सर भी ना निकली। बता देता नी। जब से घर में बियाह करके आयल बानी, तब से जिंदगी नरक बन गइल बा। कितना अरमान से हमरा बाबूजी बियाह कहले रहनी कि हमार बेटी ससुराल में आराम करी, लेकिन ये बुढ़िया हमरे दिहली कुल दहेज के सामान पे करिए नागिन की तरह कुंडली मार के बैठल बिया।